तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बज के 42 मिनट हो गए हे अउ अम्मा पापा एक कल के जिमी कांदा खन के लाइस तुहर मामा, तेखर सब चिखला माटी ल निकालत हेवय। ये जतका कन के निकाल डरे हे पापा। त ये दे संगवारी हो, ये मेर रखा हे जिमी कांदा के ढेंटा, एला कल के अम्मा काट के रख दे रिसे, अउ एला उबालही, फेर एकर बड़ी बनाही। जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा, ओ दे तुहर नानकन भाई, रोनहा भाई। कैसे रोथस चिंटू? हैं? क्या हुआ बताओ तो, क्या चाहिए आपको? तो संगवारी फुग्गा फुलोय के मांगत हवय, अउ टोर टार दी, तहन ले फेर अभी काम हे आगे म, बर्थडे आने वाला हे एखर मम्मी के दिसंबर म, 25 दिसंबर, अउ हमर एनिवर्सरी भी, त उही म फुलाथन, काम के चीज हे बड़ा ओहा। अउ एला देखना, करत हवय, चूंची बना ले हे, चूंची मुँह के। त संगवारी हो, चला फेर साफ सफाई में लग जथन। कल जैसे करे हन वैसने एक बार देखा। कबाड़ी वाले, मोबाइल वाले। डब्बा रहन दे। नहीं रखम। काम आथे ना, तो नहीं जाना, डब्बा मन, मोबाइल के डब्बा मन बहुत काम करिथे। मान ले ओला बेचबे त देखा डब्बा ला, नवा एक पुराना कहीं त कतिल लाबे, बतावा संग। कोन मोबाइल बेचबे? ए हरे मोर। दीदी वाले फोन के। ए हरे मोर फोन के वन प्लस। रेडमी 8 ओहू मही ले रहे हैं, ओहुल मैं ले रहे हैं, ओहुल मैं ले रहे हैं। ए वाले, ए माई के है। माई के नहीं, वन प्लस अभी तय चलावत है। माई के कहत हे, देखा था संगवारी हे। MI का है, MI। तो MI के तो हरे रेडमी 8 प्रो। ए डब्बल धरा अपन चार जतन के अपन अलमारी में रख देवे। रहन दे वही में। हाँ, कचरा फैला के रख। कचरा फैला के नहीं, सब काम के है। कुछ काम के नहीं। तो नहीं जाना। नहीं सब जानता। तो ये सब दहेजहा बर्तन है मोर संगवारी हो। हमको दहेज में कुछ नहीं चाहिए, हमें सिर्फ तुम्हारी बेटी चाहिए। ये डायलॉग। डायलॉग। तब होल दे हवय। अरे चिंटू, तै का करत? देखा, काम अउ सबले ज्यादा बाढ़ जाथे ना बेटा। देख ना, निकाल के फेंकत हे। तोला कोन कहे रहिस हे निकाले ला? हाँ मम्मी, यही निकाला है, यही, यही। इसी को माचिस ला के जलाना। यही जलाना। तो ठीक है संगवारी हो, सब सामान ला हमन ह लेके जाबो ऊपर, है ना? अब पोंछबो नहीं, तै कोठी कपड़ा लाओ। अब तै ह पोंछ, मैं सिर्फ लेके जाहूँ, तै निकाले हस काम, तै बढ़ाए हस, मैं नहीं। कपड़ा लाओ। ठीक है संगवारी हो, त मिलथन फिर सीधा ऊपर म। संगवारी हो, एती बर चलत हे कांदा के, कांदा भी धोवत हवय भाई। मैं लेके जाथंव फरिया। त एला दे देथन नानू ला, पोंछही संगवारी हो। ए पंखा मन ला पोंछवा देना। हम अपन तीन सामान रख लिए हैं ऊपर लेगे बर, हम एती बर पूरा बर्तन मन ला रखे, त चलब सीधा चलथन ऊपर। संगवारी हो, हमन आ गेन ऊपर। वैसे ऊपर रूम बढ़िया है ना, रहिथन ताऊ। अब नहीं रहन, नीचे से रहिथन। अउ थक गेन, सांस फूल गे। एती बर दिखाई दे, सब कंबल मन ला धो धो के दे, तोप ताप के रखे हैं। इतका इतका बड़े बड़े मन ला धोना बहुत मुश्किल हो जाथे। वो आधा वो मेर रखा है वो। कति बर रखा है? ये दे, एहू मन ला मैं घर जाके रख देथंव। तो धोआ है कि नहीं मन ह? धोआ गे सर। ये मतलब सूखवे पड़ी मोर ख्याल से। रहन दे पहिली ती मन ला समा। फिर ओखर बाद दुहू मन ला सुखोबो संगवारी हो, है ना? ऊपर म धूप निकलत हे, ओस गिरत हवे ना, घुंघुर बरसे हे। फिर बूता बढ़ाए लागे ऊपर। अरे हमन ओदे ला अलग दिन ऊपर म, अब जात हवन नीचे फिर। मामी आओ तो, मामी नहीं आएगी, मामी यहीं ऊपर में रहेगी। नहीं, मैं नहीं आऊंगी। तो ये दे संगवारी हो, जिमी कांदा धोआ गे हे वो। नहावत हे। एहू मन नहावत सुबह सुबह ले। तो ये दे संगवारी हो, तोहर मामा सुबह सुबह उठ के पीसिस एला। ये जिमी कांदा के ढेंटा है, अउ एती बर दाल ये दोनों ला पीसिस हवय। अउ एती बर हमर नाश्ता पानी बन गे हवय, चाय, चटनी अउ ये रोटी, है ना। अउ साथ ही साथ खाना के भी तैयारी करत हव एती बर मैं ह। ओती बर भाजी चढ़ा दिए हव चूल्हा म, अउ दाल अउ ये करेला अउ चना के भुंजिया बनाहूँ, है ना। तो चला अब मिलथन थोड़ा देर के बाद, नाश्ता पानी करे के बाद। हमर नाश्ता पानी हो गया अउ चिंटू अभी खाथे, फिर चाय में खाबे कबे ते नहीं कहिथे, देखा चटनी में डुबा डुबा खाथे, चाय उधर ही है। यमी है बेटा, जल्दी बताओ, गुड है? कैसे गुड है? फिंगर करके बताओ। ऐसे गुड है, ऐसे बैड है, ऐसे कहते हैं। संगवारी हो, एखर मन के नाश्ता पानी होते थे। अउ एती बर सब अपन काम म लग गे, ओती बर नानू खाना बनाथे, अउ एती बर ये देखा संगवारी हो, दार अउ कांदा के जेन पौधा रहिथे, ओखर ढेंटा, तेखर बरी बनावत हे अम्मा। अउ एती बर कांदा छीलत हे मन ह। छत्तीसगढ़ के मन तो जानबे करत हे, ढेंटा बरी सब बनाथे। एखर का बना हे, एखरो बरी? वो उसना गे ना ढुरू ह। अउ ओला छील के सुखो देबो त एके साग कच्चा खवाही अउ सुखड़ी होही त वो अब नहीं मिठावय। चाबे ल परथे। अब खजवाथे। ओकर बरी बनाबो। हाँ, खजवाथे चाबे का। एती बर नानू ह अपन काम करत हवय, बर्तन उर्तन ल जमात हे। एती बर चढ़ गे हे सब्जी ल, अउ एती बर दाल बनत हे, एती बर बर्तनों ल जमाते हवय। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, एती बर एती खाना पीना बन गया अउ रिता के कढ़ैया मन ल मांज भी डाले हव। अउ एती बर आटा हे, चावल आटा हे, एह गेहूं आटा हे। तो गेहूं आटा ल नहीं रिता हव, काबर के एकर ढक्कन ल नहीं निकाले हव, काबर के यही चिपके हे, त ऊपर से ला मैं ह साफ कर दूहूँ। अउ एकर ढक्कन ल निकाले हव, ओला मांज भी डाले हव। अउ एती बर चाय बनात हव, मोर दीदी बर पिए के मन करत था। अउ एमे के सब बर्तन मन ल निकाल के साफ कर डाले हव, पेपर ल भी चेंज कर दिए हव। अउ एहू ल एदे मांजे हव, साफ हो गए, तो पूरा गंदा रहिस हे। हाँ, त बाकी बर्तन ला मांज के रखे हव, ओहू मन ला मैं हा दिखात हव। पापा खाना वाना खा के चल दिए स्कूल, काबर के टाइम हो गए हवय एखर ले। अउ एती बर एदे मांज के रखे हव एमन ला, अउ एमन हा एदे बनात हे। तेरे संगवारी हो, मन ला मांज के फिर से मन म, मतलब, सुखो हे, सुखो के फिर पोंछ के फिर सब ला एदे भर दिए हवा। अउ एमन ला भी थोड़ा बहुत साफ कर लिए हवा मैं ह, है ना। अउ बर्तन ला साफ करके मन ला जमा दिए हवा, आधा अउ रखाए अभी। अउ वो दिन दिखा नहीं रहा, मतलब, एदे अलमारी वाला जमा डरे हन। एती बर एदे ब्लाउज मन रखा हे मैं, है ना, अउ सूट वगैरह। बाकी एदे साड़ी हे, अउ एखर नीचे वाले भी म साड़ी हेवय, अउ ऊपर म अउ कुछ कुछ कपड़ा मन हेवय, है ना। अउ एदे, ए पार भी सब कपड़ा मन रखाए हे। नहीं बेटा, मत छू। और ये दोनों क्या है? एती बर कपड़ा मन रखाए सब, अउ दे ऊपर म हे। और ये क्या है ये? दे में रखे हन सब ला, फेंक देते तेखर ले ना, एमे रख दिए हमन, है ना। ओकर काजर पाउडर, बाकी पापा ऊपर मन तेल लगाथे सब, तेल पाउडर वगैरह। आईना, आईना गंदा हो गया धूल डस्ट से। अब फ्रिज ला भी पूरा पोंछे रहा मैं ह। एक बार ऊपर ला साफ करो तो देखा तो धूल ना साफ हो गया।